abar pulangnya tunggu. ଭଲ ଭାବେ ରଖିଥାଉ। ଏଥିଲାଗି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରିବାର ଆଗରୁ ଆମେ ସବୁ ଭଗବାନ ଠାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା କଥା।
আসলে এক সরে করা বলো সাহেব রামচন্দ্র কি কথা কি আছে আজ্ঞা এ মনুষ সুখে আইছু দুঃখে আইছু সুখে আইছু দুঃখে আইছু কারা কহেমি জহ তোর লাগি তো সব আছে কানা নাই ন কহ ଭଲ ଥାଇ ଭୁଲି ଯାଉଛୁ ଘାଟି ଦେଉଛେ ମୋହ ବନେ କରି ଧରିଥା ଛାଡ଼ନି ପାଶେ ଅଛେ ରାମ ମହାକାଳକେ ସାହା ହେବା ନାଇଁ ପଶେ ନ ଜମ କାଣା କହେମି ଜହ ଭଲ ଭାବେ ରହ ଆଜ୍ଞା ମାନେ ସବୁବେଳେ ଭଗବାନ ପାଶେ ଥିଲେ ଭଲ କରି ରଖିଥିବା ଯାହାର ମନ ଯାହାକେ ରସେ ମଲି ଫୁଲ ଫୁଲ ତାହାକେ ବାସେ ये जब गला डांस छुआ डांस रे खुशी ही मलिफुल लेखे बासुची आमर अंत पटेल मरमड़ा खुशी ही 21 टका देइछन नेता चंद्र पटेल 21 टका देइछन ई 21 टका जगह रे भगवान सिमन को 100 कोटी कोटी टका प्रदान करूं इसे आमर कामना है बोलो आनंद के बार से ଆପଣ ଖୁସି କରିବେ କିଛି ବିପଦ କରିବେ ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ହଁ ଠିକ ଅଛ କହୁଛେ ମନାର କଥା ଟିକେ କହେମି କାଁ ବୋଲୁଛେ କହିଲା କଥା ଏଇଟା ବେକାର କଥା ବାପ କହିଲା ବାପ ମାରସି ଗୁର ପିଲେ ମରସନ୍ लाख पर मत है जो कुछ मत पी ले जीसन ये देह थिले सर्व पाइरे भागर काई मद बुतल आन जाई राज जाकिर चिरी चिर गुण कुकुरा करिया भगवान राजा चिर गुण कुकुरा करिया बंधर पैन सबू जेते होई जाता मक महापुरुषी देमी ठग ठग सारजा कर अमरी पतर होई जाता पान भगवान राजा चिर गुण कुकुरा करिया मते नुआ बरसाला दिनु मते ଟିକେ कंदा एंदा लागु एमिंगे इजे नुआ बिया हवा नुआ बरसाला सेती बेलु मोर छाती ता थकड़ कहेमी का मनर कथा आबो दादा मनर कथा के कहे निगला खुली करी गदिर खुली करी ताला जंदा नी लगावा एंदा के ना कोनवा जानी मैन व्यवहार खटपीना पैन गड़ू कोनवा जानी मैन व्यवहार खटपीना पैन गड़ू ये तिल खुरी किना आला दिनो रे गुडला कथा गड़ू सब कथा दादा गुटे काई पाबू जेटा कोते क्लीन करू जे थड़न भी नी करवा सात बेला बरगो सुन केते कहनी तोर गुण श्री पड़ुते सकल कुआ केदनी जानला ठहरा दिया तुली जोचे परा लाज नहीं रे अपन तोरा आला पिला भेला चुटी पिता कुटा तेरे देखते कुटी बोले गला तार ना घर के साकी रेले गान लुटी बोलछा सब दादा सब की मिस केते दिए करमुआ देखतो एंता समिया आइजे जे नारी केती मुड़िया मारबु दादा होए समिया बोले जे जीबू हां देख इना केते पैसा पतर खर्चा हवा जेंचु 2-3 जन गली बंदूक रे ठिया हेली बंदूक करबा असल में बाहर करबा घोड़े पैन जुहार कला ऊपर बाहर करबा धान पतर जने पीला कहली और जने दबा चाली बोले निया खड़ी भी के चाली दबा एंता भाई कोई है आल लगन नहीं न पछे झियर बुआ वेला भाई मिछे मरुचु धाई
কানে এতে গুচার উচার দেলে নেমু আমর বিচার সন্ধি বেলা ই লগ্নে সন্দেন বেলা আরে ফগুনে সন্ধি বেলা উজর পখে সন্দেন বেলা আরে জেঠে যৌ লোক হেলে চিহ্না তৌ হেলা রাজিনামা চিকির পো এন্তা কলা ই লগ্নে নেমি বেলা ঘাটি সাটি হে মরুছে তার বুয়া বাঘ ধরাকে ডরুছে হাট বাঘ করুছে এটা চটু পঙ্কি ধুতি পটা পরুরেন্তা গলা খটি এসু থরে আইছে দেখি কান্দি দৌছে রস রস দেখলা বেলকে ছুচা পস মহে দৌছে কপটা ঝাঁকি কানি দৌছে পুথি পুথি কানি করি ছেলা উঠি নাকর চিকন পুছি পুছি সে মানির বড়া কুম বড়া খাসি বাসি তুম পচা মির্চা বাসি পখা এবে মতে হেলা দুকাল শুন গো মা বহনে না তার পরছা সপি ডাকলা কুকুরা কজল পাতিয়ার পরচারি করে উল্লা চেতি হয় তারপরে আসুন আপনার মনোরঞ্জন